पुंछ जिला पुलिस आसेआ ड्रग्स दे खलाफ मुहिम चलाई जा'रदी ऐ। इस मुहिम दे तैह्त मुगल रोड उप्पर रोमियो फोर्स कन्नै रलियै नाका लाया गेआ। नाके दरान कश्मीर थमां पंजाब स्मगल कीती जा'रदी 13 किलोग्राम भुक्की द'ऊं ट्रकें ते इक कार थमां बरामद कीती गेई। ट्रक ड्राइवरें ते कार ड्राइवर गी गिरफ्तार करियै केस रजिस्टर कीता गेआ ऐ। एह् मुहिम एसएसपी रमेश अंगराल हुंदे निर्देश उप्पर चलाई जा'रदी ऐ। जैसे कि आपको पता है कि मुगल रोड पे पोशाना जगह पे हमारा और आर्मी का एक जॉइंट नाका है। दौरान चेकिंग उस नाके से हमने तीन गाड़ियों को पकड़ा है। इसमें एक स्विफ्ट डिज़ायर गाड़ी है और दो ट्रक हैं। तीनों की जब चेकिंग की गई तो इस चेकिंग के दौरान स्विफ्ट से हमें 26 किलो और दोनों ट्रकों से 33 और 75 किलो, कुल मिलाकर के 134 किलो जो पॉपी स्ट्रा है, जिसको भुक्की कहते हैं, वो पकड़ी गई है। ये लोग सभी पंजाब के रहने वाले हैं। इन सबको अरेस्ट कर लिया गया है और इनकी जो गाड़ियां हैं, वो भी सीज कर ली गई हैं। रजौरी जिले गी तंबाकू मुक्त ते ड्रग्स फ्री बनाने ताईं ऑपरेशन खमार रंभ कीता गेआ ऐ। इस मुहिम तैह्त जिले दी 312 पंचैतें गी तंबाकू ते नशा मुक्त बनाया जाग। रजौरी दी पंचैतें दे मैंबरें डीसी रजौरी हुंदी मुहिम गी पूरा समर्थन देने ते इसगी कामयाब बनाने दा संकल्प लैता ऐ। जेह्ड़ी उन्ना एह् मुहिम चलाई ऐ, अस पूरी तरह साथ देसांगे। और जेह्ड़ा कि नशा मुक्ति अभियान ऐ, अस बी चाह्न्ने आं कि एह् खत्म होवै, क्योंकि अज्ज नेईं तां कल एह् आस्ता आस्ता करने करने सारे बच्चें च फैलना लगा ना। बच्चे पढ़ाई छोड़ी ते नशा करना शुरू होई गे न। कन्नै पंचायतां गै हर ग्रां, हर घर नशा फ्री होना चाहिदा। उन्ना गी इस लत्त तों दूर करने वास्तै असेंगी सैह्योग मिलसी। और कुछ इक ऐसे नशे बी I चुके न ग्रां दे अंदर, जिन्ना कि मतलब बड़े खतरनाक नशे न, कोई किसे किस्म दे ड्रग्स बगैरा, जिसदे बिच असां गी एह् परेशानी ऐ कि केई बार पुलिस मैह्कमा औना, लोकां गी गिरफ्तार करी लैना, पकड़ी लैना, लेकिन साढ़े कानून ने इतना लचीलापन ऐ कि 4 दिन बाद अस तकने आं, फिर ओह् लोक रोडां उप्पर घूमने होने न। एह् बड़ी गलत गल्ल ऐ। गौरमेंट गी चाहिदा कि नशा मुक्ति दे नाल नाल सख्त मुगल रोड उप्पर पुंछ जिला इंतजामिया आसेआ बफलियाज थमां पीर की गली तोड़ी 44 किलोमीटर पैंडे उप्पर मुसाफरें दी स्हूलत आस्तै शैड्स ते टॉयलेट बनाए गे न। इस रूट उप्पर मुसाफरें गी पैह्ले कोई स्हूलत मुहैया नेईं ही, लेकिन गवर्नर ते चीफ सैक्रेटरी हुंदी हिदायत उप्पर मुसाफरें गी एह् सुविधा मुहैया कराई गेई ऐ। देखिएगा, पिछले साल हमारे ऑनरेबल गवर्नर साहब की विजिट के बाद उन्होंने ये इंस्ट्रक्शन जारी की थी कि मुगल रोड पे हमारे जो है टॉयलेट्स सफिशिएंट नंबर में प्रोवाइड किए जाएं। और इस बार भी जब हमारे ऑनरेबल एडवाइजर्स टू गवर्नर और चीफ सेक्रेटरी साहब की विजिट हुई, तो उसके दौरान भी इंस्ट्रक्शन जारी की गई कि मुगल रोड पर जो फौरी तौर पर टॉयलेट का काम मुकम्मल किया जाए। उसके बाद हमारे जो है मुगल रोड में फिलहाल चंडीमढ़, बारामगला, बफलियाज और पोशाना, यहाँ पर जो है हमारे टॉयलेट के काम मुकम्मल हो चुके हैं। उधमपुर जिले दी भारता पंचायत च प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना तैह्त 2009-10 थमां बना'रदी थाती मनानू सड़क अजें तोड़ी मुकम्मल नेईं होई सकी ऐ। इस गल्ल गी लेइयै लोकें विरोध प्रदर्शन कीता ऐ। सड़क नेईं बनने कारण लोकें गी बड़ी मुश्कलें दा सामना करना पवा'रदा ऐ। एह् साढ़ा इक रोड बने दा 2010 दा, ओह्दे च पैह्ले कटिंग दा कम्म कीता, ओह्दे बाद 2015 च आरपीएम पाया ऐ और अज्ज कम से कम बी 10 साल होई गे एह् पीएमजीएसवाई दा रोड बने दे, पीएमजीएसवाई दा रोड बने दे, मगर अजें तक नुहाड़े पर आरपीएम बगैरा निं पेआ ऐ। और कम से कम बी उत्थै कम से कम 2000 बंदा जेह्ड़ा उस रोड पर डिपैंड ऐ। और अज्ज उस रोड दी एह् कंडीशन होई दी ऐ, साढ़े स्कूटर बगैरा बी निं जाई सकदे, निक्के निक्के बच्चे बी निं चली सकदे। अस चाह्न्ने आं जेह्का एक्शन नेईं होआ ऐ, अगर एह् नेईं कीता, अगर डिपार्टमेंट ने कोई लापरवाही कीती, मैं सरपंच होने दे नाते पूरी पंचायत गी इत्थै असें धरना देना ऐ और भुक्ख हड़ताल उप्पर। अखनूर सैक्टर दी छंब विधानसभा दी पंचायत लोअर कोट मेहरा दे वार्ड नंबर 8 दे लोकें साबका एमएलए दे खिलाफ विरोध प्रदर्शन कीता। लोकें दा आखना ऐ जे साबका एमएलए ने वार्ड नंबर 8 च चला'रदे कम्युनिटी हाल दे कम्म गी अपने असरो रसूख दा इस्तेमाल करियै रुकवाई ओड़ेआ ऐ। लोकें विरोध प्रदर्शन करदे होई जम्मू पलां आह्ला सड़क गी लाम थाह्र जाम कीता। मैं अपने मीडिया दे माध्यम कन्नै गवर्नर साहब गी आखना चाह्न्नां कि पब्लिक दा कम्म ऐ, असें पब्लिक दी डिमांड ही, असें मतलब जमीन दित्ती ऐ, साढ़ी जमीन च कोई डिस्प्यूट नहीं ऐ। असें सारी पंचायत ने सारे पैंच रेगुलेट पाइयै, सारा रेगुलेशन पाइयै, मोहरां लाइयै दित्ती दियां न। कम्म जेह्ड़ा साढ़ा 2-2.5 लक्ख रपेआ खर्च होई गेआ उत्थै, ठेके दा टैंडल होए दा ऐ। इस करियै मेहरबानी करियै अखनूर सैक्टर दे ज्यौड़ियां कस्बे दे लोकें बिजली मैह्कमे दे दफ्तर दे सामने विरोध प्रदर्शन कीता। लोकें इल्जाम लाया जे पीडीडी बिजली दी सप्लाई मनासब ढंगै कन्नै नेईं करा करदा। इस कारण लोकें गी बड़ी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। एह् धरना असें जेह्ड़ी हरासमैंट असेंगी पिछले दिनें थमां कीती जा करदी ऐ, बिना कारण देआ, बिना कोई घोशणा देआ, 36-36 घैंटे कट, 8-8 घैंटे, 10-10 घैंटे, पता गै निं बिजली कोल्लै औनी ते कोल्लै जानी ऐ। सांबा जिले दे बन्ने आह्ले ग्राएं च मुंजी दी फसल राह्ने आस्तै कसानें गी पानी दी थोड़ दा सामना ऐ। केई ब'रें थमां नैह्र दी सफाई बी निं होई ऐ, लेकिन समाज सेवी प्रेम वशिष्ठ होरें मकामी लोकें कन्नै रलियै बार्डर एरिया च नैह्र दी सफाई दा कम्म कीता ऐ। एह्दे कन्नै 2 दर्जन दे करीब ग्राएं गी फायदा पुज्जग। लोकें मंग कीती ऐ जे नैह्रा च तौले पानी छोड़ेआ जा। इस पिछले 15 साल दे सफर कन्नै सानूं इस नैह्र दा पानी नेईं मिलेआ। अस चाह्न्ने आं कि डिपार्टमैंट जेह्ड़ा कुंभ दी नींदरा सुत्ते दा ऐ, ओह् जल्दी कोला जल्दी इद्धर साढ़े अ'ल्ल बी ध्यान दे कि जेह्ड़ी असें पनीरियां लाई दियां न, ओह् लाने आह्ले बनचै। पनीरियें दी बी उम्र बी कोई होंदी ऐ। ओह् अज्ज दी डेट दे बिच 45-50 दिन दी पनीरी होई गेई ऐ। 15 साल दी बिल्कुल एह् सुक्की ऐ और कड्ढने दे नांऽ पर 1 किलो मिट्टी बी निं कड्ढी कदें इ'नें 15 सालें बिच। पता निं डिपार्टमैंट सुत्ते दा केह् करदा ऐ, किस चाल्ली एह् रिश्वतखोरी कन्नै इ'नें जिमींदारें दा बिल्कुल बेड़ा गर्क करी ओड़े दा। अज्ज एह् साफ ऐ, लोकें, साढ़ी अपनी पब्लिक ने अपने जेब चा पैसे लाइयै एह् इ'नेंगी इक नमूना दित्ता इरीगेशन डिपार्टमैंट गी और जम्मू कश्मीर गौरमैंट गी कि इस चाल्ली नैह्र साफ अगर होंदी ते अज्ज साढ़े कसानें दी हालत निं होंदी। पानी है निं, पानी कुत्थूं लैना? पानी गौरमैंट ने देना, ओह् पिच्छों बंद करी बैठे दे न। सरकार आखै बड़ा किश देआ दी ऐ। बड़ा कुछ देआ दे महाराज, लोकें गी धक्के देआ दे न ते देना उ'नें केह् ऐ कुसै गी? देने जोगे है कक्ख निं ओह्।